पलारी के ग्राम कुसमी कुआं म दक्षिण अमेरिका के अमेजन के जंगल म पाए जाए वाला मांसाहारी मछली सकरमाउथ कैटफिश के दुर्लभ प्रजाति मिले ले आसपास के इलाका म बने हुए हे कौतूहल के विषय। छत्तीसगढ़ के होके चलइया 141 एक्सप्रेस अउ पैसेंजर ट्रेन मन ला एक बार फेर कर दिए गए हे रद्द। इंडियन रेलवे ह देश भर म रेलवे के अलग-अलग जोन म चलत मरम्मत अउ दूसर वजह से कई ट्रेन ला कर दिए हे रद्द। छत्तीसगढ़ म फेर कोरोना के होवत हे एंट्री। 12 जिला म 3667 सैंपल के जांच म मिलिस 43 संक्रमित। रायपुर बने हुए हे हॉटस्पॉट, मिलिस एक दिन म 18 पॉजिटिव केस। सीएम भूपेश बघेल के कोरिया जशपुर दौरा ला करे गइस रद्द। दिल्ली म ईडी कति ले राहुल गांधी के बुलाए सेती मुख्यमंत्री दिल्ली म ही हे मौजूद। कोरिया जशपुर के भेंट वार्ता कार्यक्रम रद्द। रायपुर जिला कांग्रेस के एक दिवसीय नव संकल्प चिंतन शिविर आज रायपुर के राजीव भवन म होवत हे आयोजित। उदयपुर चिंतन शिविर अउ रायपुर के नव संकल्प शिविर म लेहे गए हे निर्णय के देहे जाही जानकारी। जिला अउ ब्लॉक स्तर के पदाधिकारी होही शामिल। बलौदाबाजार साइबर सेल अउ लवन पुलिस के संयुक्त कार्रवाई म मरदा गांव म महुआ शराब बनाए के अवैध फैक्ट्री के करे गइस भांडाफोड़। घर म गैस चूल्हा के माध्यम से महुआ शराब निकालत 50 लीटर महुआ शराब करे गइस जब्त। बीजेपी ह मिशन 2023 के चलत चंपारण म 17, 18 अउ 19 जून के आयोजित करही तीन दिवसीय प्रशिक्षण शिविर, जिहां कार्यकर्ता मन ला आगामी सियासी रणनीति बर देहे जाही प्रशिक्षण। संगठन ह एकर बर 15 बिंदु म कर लिए हे खाका तैयार। अउ महासमुंद के शासकीय बाल संप्रेक्षण गृह बरोड़ा बाजार से तीन नाबालिग बच्चा चैनल गेट के ताला तोड़ के होइन फरार, प्रशासन म मचिस हड़कंप। दंतेवाड़ा के बचेली म महज 5000 बर युवक के निर्मम हत्या। नाबालिग समेत दू लोगन युवक ला डंडा से पीट-पीट के करिन अधमरा, फेर पथरा से सिर कुचल के करिन हत्या। दूनों आरोपी पहिली युवक ला पिलाइन शराब, फेर पइसा मांगे म नइ देहे म करिन हत्या। कोंडागांव के उड़नदाबेड़ा के गांव बड़गई म प्रेमी जोड़ा ला देहे गइस तालिबानी सजा। प्रेम करे के जुर्म म प्रेमी जोड़ा ला निर्वस्त्र कर हाथ ला लकड़ी म बांध गांव म घुमाए गइस। सोशल मीडिया म घटना के वीडियो होवत हे वायरल। पुलिस ह पत्नी समेत चार लोगन ला करिस गिरफ्तार। मुंगेली के लोरमी राजीव गांधी मनियारी जलाशय खुड़िया म एक विशालकाय मिलिस कछुआ, जेन ह सबो बर बनिस कौतूहल के विषय, जेकर वजन हे 70 किलो ले ज्यादा। उहें, कछुआ के उम्र बताए जावत हे 100 साल ले ज्यादा, लेकिन दुख के बात ए रहिस के अतेक दुर्लभ अउ आयु वाला विशाल कछुआ निकलिस मृत। तखतपुर जनपद पंचायत क्षेत्र क्रमांक 24 नेवरा क्षेत्र के जनपद सदस्य के स्थान रहिस खाली, जिहां आपसी सहमति ले निर्विरोध आयुषा नील खांडे ला निर्विरोध जनपद सदस्य चुने गइस। तखतपुर जनपद पंचायत के जनपद सदस्य के सरकारी नौकरी लगे के कारण स्थान रहिस खाली। दिल्ली म मुख्यमंत्री भूपेश बघेल ला आज फेर पुलिस कति ले करे गइस गिरफ्तार। ईडी के दफ्तर मार्च के बीच रास्ता म रोक के करे गइस गिरफ्तार। मुख्यमंत्री गिरफ्तारी के बेरा कहिस, "हम सब रखबो याद।" कोरबा जिला के रामपुर चौकी अंतर्गत मेडिकल कॉलेज के सामने टाटा नेक्सा शोरूम म लगिस भीषण आगी। हादसा म दू दर्जन ले ज्यादा वाहन आगी के चपेट म। दमकल के टीम आगी म काबू पाए के करत हे कोशिश। कवर्धा वन विभाग के लापरवाही अउ देखरेख के अभाव के चलत 50 लाख ले ज्यादा के लागत ले बने बम्बू हाउस हो चुके हे कबाड़। पर्यटन ल बढ़ावा देहे अउ सैलानी मन के रुके बर चिल्फी के काष्टागार म बांस से बम्बू हाउस के कराए गए रहिस निर्माण, जेन अब कबाड़ म हो चुके हे तब्दील। रायगढ़ जिला के चक्रधर नगर थाना क्षेत्र के स्वास्तिक विहार कॉलोनी म एक दिल दहला देहे वाला मामला आइस आघू, जिहां एक मकान म युवती के खून से लथपथ मिलिस लाश, जेकर बाद इलाका म फैलिस सनसनी। युवती के हत्या कइसे होइस, पुलिस करत हे जांच। प्रदेश म 16 जून ले खुलत हे स्कूल। स्कूल शिक्षा मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम ह तैयारी ल लेके दिहिस जानकारी। मंत्री ह बताइस, 16 जून से पूरा प्रदेश म स्कूल के संचालन होही शुरू। कोरोना के कारण बीते 2 साल के संचालन होए रहिस प्रभावित। प्रदेश म बेहतर संचालन बर अधिकारी मन ल निर्देश करे गए हे जारी। महासमुंद जिला के सराईपाली म NH 53 के तीर सड़क हादसा म टायर फटे ले अनियंत्रित कार सड़क के डिवाइडर से जा टकराइस। हादसा म एक युवक के मौत, उहें चार के हालत हे गंभीर। तेज रफ्तार कार अनियंत्रित होके 10 बार पलटी मारिस। मौका म डायल 112 के मदद ले भेजे गइस घायल मन ला सामुदायिक स्वास्थ्य केंद्र सराईपाली। कार सवार सबो लोगन ओडिशा बरगढ़ के हे निवासी, जेमन रायपुर ले लहुटत रहिस घर वापिस। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।